तब नमस्ते प्रणाम कैसन बानी जा आशा करत हनी कि आप लोग बढ़िया होकम जा। तो जान दे जा कि ए पर तो हम ब्लॉग वीडियो हमेशा डालत रहिला, बट आज ब्लॉग नहीं बनैले। तो आज हम एगो अलग तरीका से आप लोग के एंटरटेन करे के सोचले बानी। आप लोग के बीच हम जितना जुड़ब उतने आप लोग के हम हो सकता कि एंटरटेन कर सकता नहीं। तो आज कुछ ब्लॉग ना रहे तो हम सोचनी है कि भोजपुरी इंडस्ट्री से जैसे कि भोजपुरी हमने के भाषा हटे और आप लोग भोजपुरी इंडस्ट्री के गाना सुनते हो हम जा पवन सिंह जी के, खेसारी लाल जी के, रितेश पांडे जी के, सब सिंगर लोग के तो गाना सुनत हो हम जा। तो सोचनी है कि काहे ना हम इहो लोग पर कुछ बात करत रहम जौना से हमने के बात विचार करम जाता। ए बीच एगो पवन सिंह के आज एगो पोस्टर जारी भइल बरुए जौन कि आप लोग देख सकत हैं हमारे पीसी पर, साटा के पैसा। जी हाँ, ई गाना के बोल बाटे साटा के पैसा। ई गाना काल रिलीज हो रहा है 7:15 पर शुभ लाभ फिल्म यूट्यूब चैनल पर। बहुत ही अच्छा गावेले मिस्टर पावर स्टार पवन सिंह। इनका के भोजपुरिया दर्शक पावर स्टार कहले। इनकर आवाज़ में बहुत ही सुन के मतलब दिल आदमी के गदगद हो जाला। आप लोग जिसन जानत हैं जा आवाज़ की जादू पवन सिंह कहल जाले। सबसे बड़ बात ई गाना की खास बात ये से बरुए कि से हम एमे बतावे कि शिल्पी राज की भी आप लोग जानते हैं जाके इनको भी गाना मतलब भोजपुरी इंडस्ट्री में आजकल शिल्पी राज के गाना बहुत ही ज़्यादा बाज रहा बा। तो ये दो गो जोड़ी यानी कि एक तरफ आवाज़ के जादूगर पावर स्टार पवन सिंह बारे, तब अगर फीमेल में अगर देखा जाओ सिंगर भोजपुरी के तो शिल्पी राज के बहुत ही अच्छा गाना चल रहा बा। इनकर आवाज़ भी अच्छा लागेला। तो इहे लोग के जोड़ी में काल गाना आ रहा हुए जो गाना के आप लोग पोस्टर देख सकता नहीं जाग हम आप लोग दिखा रहे थे साटा के पैसा नाम बरुए पीछे देख सकते हैं। बहुत ही अच्छा पवन सिंह के लुक लाग रहा बटे। अब देखेंगे बरुए कि काल कैसा नहीं गाना बरुए सुने में और देखे में कैसा लाग रहा। शुभ लाभ फिल्म 7:15 पर रिलीज होते हुए आप लोग जरूर देखम जा। ई गाना के निक्की निहाल जी लिखले बारे और म्यूजिक जोन की प्रियांशु सिंह देले बारे। बाकी माता पिता के आशीर्वाद दे पर लिखल बारे और पवन सिंह जी शेयर कैले बारे पोस्टर के। तो काल रिव्यू देखे खातिर चैनल के सब्सक्राइब कर ली जा। और जितना भी सिंगर लोग के नए अगर हमारा समय मिल जाए जौन भी सिंगर लोग के नया गाना आई तो ओकरा बारे में आप लोग के हम खबर देम। तो चैनल के सब्सक्राइब कर ली जा। ऐसा रिपोर्ट पाए खातिर जय हिंद जय भोजपुरी।